सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। भारत पाकिस्तान के नौ गो आतंकी ठिकाना पर कैलक एयर स्ट्राइक। देश के 300 जिला में मॉक ड्रिल आज। पहले सायरन बजत, फिर 2 मिनट लेल ब्लैक आउट होए। बिहार के 6 जिला है शामिल। बाबा बर्फानी के तस्वीर जारी कैल गेल। ई बच्छर शिवलिंग के आकार बढ़ है। कश्मीरी महिला सभे दुश्मन सभे से लोहा लेवे लेल हरमे से रहा तैयार। बिहार में 20,000 सिपाही के होयल स्थानांतरण। ठनका गिरे से बिहार में 6 आदमी के है मौत के खबर। कटिहार के NH 65 पर चांदपुर भी स्कॉर्पियो ट्रैक्टर से टकरा गेल, जकरा में 8 बाराती के हो गेल मौत। इस्लामाबाद स्थित लाल मस्जिद के इमाम मौलाना अब्दुल अजीज गाजी कहलन, भारत के साथ जंग में पाकिस्तान के साथ देना भी हराम है। यमन में हूती विद्रोही के ठिकाना पर इजराइल कैलक बमबारी। बेलागंज के मेन गांव में जनरेटर के तार में करंट दौड़े से 2 आदमी के है मौत के खबर। खेलो इंडिया यूथ गेम 2025 देखे लेल 82 94 27 0 0 35 पर फोन करके अपन नाम देखेला दर्ज करावल जा सके। फतेहपुर के डुमरी तपसा गांव में तिलक के ठीक पहले लड़का अशोक के हो गए संदिग्ध मौत। गया जी के सुखल रबर डैम के गाद के सफाई शुरू कल गेल है। आओ अब कुछ खेल के समाचार। खेलो इंडिया यूथ गेम 2025 के मेजबान बिहार के प्रदर्शन अबले रहले फीका। आईपीएल अंक तालिका में बेंगलुरु हो गया है नंबर 1। आज आईपीएल में चेन्नई के मुकाबला केकेआर से होए। राजा सिंह डूंगर क्रिकेट प्रतियोगिता में 14 वर्षीय कैफ जड़लन दोहरा शतक। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।